सारे गामां के मजाक देखण आळा नै म्हारी राम राम। रोशनी। हाँ। राम बरस्या? लाग रहा है आज तो, किमे करेगा मन की। और काल बरस्या भरणे? काल म्हारे खेतां में कोनी बरस्या। अच्छा, फिर उस दिन थारा बरस्या था, आज म्हारा बरस्या? ना, कोनी बरस्या म्हारा तो उस दिन भी। अच्छा। आज देखो भी। आज तो बेबे खीर तो खा ली, न्यू मान ले। खा ली। हाँ। अच्छा। काल खा ली। काल खा ली। हाँ। फिर खीर खाए पाछे बरस्या आराम। हाँ, के खीर खाए पाछे सोलन तबे भंडारे की बाट देख्या करे। सही सै, मालिक की दया तै। हाँ, भंडारा भी लाग गया, राम भी बरस गया। राम भी बरस गया। और बरस जाएगा। और बरस जाएगा। हाँ। हाँ। चलो बेबे, तो सुना बेबे कहानी। बताऊं? बता। ज्यूकर गीत में कही है, वाए है बेबे। वाए। ये आजकल की छोरियां हैं की। अच्छा। पहला तो अपने बरगी आया करदे ना, जितनी बूढ़ी बैठी हुंदी, हाँ। सबके पां करड़े करड़े दाबदे, हाँ, और वे कितना आशीर्वाद दिया करदी, बूढ़ सुहागण हो, सीळी सुखी हो। हाँ। अर ये वाली के करें बेबे, आड़ै लाकर अपने कालजे में हाथ ला ले हैं। हाँ। ये के सिस्टम है? वो बिच्छू सा लड़ा दे। लड़ा दे हैं। इतना बेबे, के मैं कह ना पावां, इतना बाज ले हैं, सिर सिर पुचकारां हां। हाँ। हैं? हाँ। तो बेबे, हैं? फुर्सत कोनी। फुर्सत कोनी। हैं? पां दाबण की आंगे लाग गए, पां दाबदे रहे, हाँ। न्यू करड़े करड़े, और डोड पिंडियां आली पाया करदी। हाँ। हैं? और धमकाण का कोना बेटी, काली ना मानियो तो केरा किस किस की बात सै। बेबे, सबकी रिवाज सै। तो बेबे, एक गाम में एक राजा था। अच्छा। और उसका घणे साल में एक लड़का होया। अच्छा। लड़का होया तो बेबे उन्नै पंडित बुला लिया। हाँ। बोला, पंडित, इसकी न्यू देख दे, के के है इसकी जिंदगी में। अच्छा। बोला, के करोगे बूझ कै नै सारी? अक ना, हाँ, सारी बूझांगे। अच्छा। वा राणी तो भीतर बड़गी बेबे, पंडित राजा धोरै बैठ गया। ठीक। बोला, तेरा लड़का है ना, 18 साल का होंदे ही गुजरेगा। अरे, और तो बोला, इतने दिन में तो होया, 18 साल का होंदे ही गुजरेगा। और राजा बेबे मन मन में दुखी रहंदा। हाँ, दुखी तो रहेगा। वा राणी न्यू कहंदी, इतने दिन में तो अपणै संतान दी है, साबत गाम राज्य होया, सब हमने इतनी मिठाई बांट दी। हाँ। और के बात, तू नाराज रहवै है? हाँ। ना बे, सोए रहूं, म्हारा तो भीतर में गड़बड़ सी रहवै है। हाँ। राणी आगे बताई कोई ना। हाँ। तो बेबे, वो छोरा हो गया ना जब 16-17 साल का, अपणा, अच्छा। खूब इतना पढ़ाया लिखाया। हाँ। राणी बोली, अक इब तो इसका रिश्ता ले ल्या। हाँ। अपणा लड़का हो गया ना, शादी के योग हो गया। अच्छा। और राजा इतना हुआ, भूल गया बात। हाँ, भूल गया, हाँ, भूल गया बेबे। बोला, ठीक सै ले, वो आवेगा तो ले लेंगे रिश्ता। राजा का के घाटा है? हाँ। आ गया रिश्ता आला, आ गया तो बेबे, वो भी लड़की देख आया। अच्छा। बहुत सुंदर लड़की राजा की। तो बेबे बोला, देख आया मैं तो, और उस दिन का ब्याह ब्यूह की तैयारी कर ली। वा ब्याह की तैयारी करे है ना, जब राजा को वा बात याद आ जा है। अच्छा। अक ओहो, ब्याह का तो दिन धर दिया, और छोरे की तो उम्र 18 साल की उस दिन होगी, हाँ। और इसकी तो उम्र 18 साल की बता रखी है। ले बोला, चलो देखी जाएगी। हाँ। तो बेबे, हो गया फेरा, ब्याह का, बरात डिगर गई। अच्छा। बरात डिगर गई तो फेरा का टाइम हो गया, यम के दूत आ गए। अच्छा जी। और फेरा की तैयारी हो रही। हाँ। तो वो राजा ने बोला, चौधरी साहब, एक बार तेरी लड़की तो मिलवा दे मन्नै। अच्छा। बोला, ठीक सै, मिल लो, या तो आपकी हो रही है। हाँ, सही बात है। फेरे और परणाई। बोला, बेटी, यो तो फेरा का टाइम आ गया, हाँ। और मेरे लड़के की तो जमा 4 घंटे रह रहे हैं मरण के। हाँ। यो 18 साल का होगा और यू गुजरेगा, इब तू देख ले, इब भी टाइम सै, तू अपने पापा ने क्यूकर कह कै नै इसकी टाल करवा दे। हाँ। तने बोली, पिताजी, तू कोई चिंता ना कर, मैं आप देख लूंगी। अच्छा। तो वे यमदूत आवे हैं। हाँ। और यमदूत आवे हैं, तो बोला, कौन हो? अक हम तो यमदूत हां। अच्छा। बोला, तू जाकर न यमराज ने न्यू बूझ लिए, पानी बिना साध लेगा? हाँ। तो उल्टा घाल दिया। अच्छा। यमराज बोला, भाई, के बात लागी, राजा के लड़के ने लेने गए थे। हाँ। बोला, उसका तो जो दुल्हन बनेगी, हाँ। वा ने बोली, यमराज ने न्यू बूझ लियो, पानी बिना साध लेगा? अच्छा। अच्छा, बोला, भाई, पानी बिना तो कोन सधे। हाँ। तो बोला, दूसरे फेर जा। अच्छा। राजा के हो गए चार वचन और, हाँ। यमराज के हो गए चार वचन। अच्छा। फिर दूसरा आया, दूसरा। बोला, इसका तो टाइम हो लिया, इसने तो ले जावांगे। बोला, यमराज ने न्यू बूझ लियो, अग्नि बिना साध लेगा? अच्छा। तो फिर उल्टा घाल दिया। हाँ। जाके बोला, भाई, के बात लागी? हाँ। अक भाई, वा दुल्हन ने बोली, अग्नि बिना साध लेगा यमराज? हाँ। भाई, अग्नि बिना भी नहीं सधे। हाँ। फिर वो तीसरा घाल्या। अच्छा। बोला, तू फिर जा भाई। तीसरा, हाँ। यमदूत आवे है। बोला, राजा के लड़के का तो टाइम हो लिया। बोला, तू यमराज ने जाकर न्यू कह दिए, अन्न बिना साध लेगा? अच्छा। तो बोला, भाई, के बात सै? हाँ। कोई सारे खाली आओ हो। हाँ। अब वा दुल्हन तो ये रही कह रही है, बोला भाई अन बना भी नहीं सदा। हाँ। अर तो बेबे फेर चौथी बरिया, अच्छा, होणी आवे है। हाँ। होणी आवे है देहलिया में। हाँ। अर वा दुल्हन भाज के उसके न्यू पां दाबे है। अच्छा। वा पां दाबदी दाबदी ना होणी ने के के कही है, सीली सुखी हो, बूढ़ सुहागण हो। हाँ। वो सारे उसने कह दिए। हाँ, तेरा सुहाग बण्या सुहाग बणा रो। हाँ। अर तो बेबे उन्ने सारी ये बात कह दी, जो जो कहा करे हैं। अच्छा। फिर बोली, तू कौन से? हाँ। अक मैं तो बेबे होणी हूँ, अर वो करया करूँ। अच्छा। हैं? अर मेरे तो बेबे विष्णु, शंकर, भोला, हाँ। मैं किसे ते नहीं खतरा करदी, मैं तो जो कह दूंगी ना, पूरी बात बनेगी, मैं तो होणी हूँ अर वो करूंगी। अच्छा। अर मैं तो राजा के लड़के ने लेकर जाऊंगी। हाँ। बोला, तू होणी हूँ अर वो करोगी। अच्छा। फिर बोला, इब तने न्यू कही थी ना, सीली सुखी और बूढ़ सुहागण हो। हाँ, तेरा सुहाग बण्या तेरा सुहाग बण्या रो। हाँ। तू मेरा सुहाग तो इब छीनण लाग रही है। हाँ। अर तो मैं बूढ़ सुहागण क्यूकर रहूंगी? हाँ, तन्ने आशीर्वाद क्यों दिया मेरे ताई? तने इतना आशीर्वाद दे दिया। अर इब तुरंत पां उस आशीर्वाद ने खोसण लाग रही है। हाँ। तो मैं बूढ़ सुहागण कुड़ बर रहूंगी? हाँ, तू अपने वचना ते क्यों हारे से? क्यों हारे है? हाँ। अर तो वे चिंता में पड़गी। हाँ। अक ओहो, मन्ने तो इसा इसा कोई भी नहीं टकरा था, राजा की लड़की इतनी स्याणी। अर तो बोली, बेटी, मैं तो तेरे वचना में करड़ी आगी। हाँ। अर मन्ने तो इब यो आशीर्वाद उल्टा ए देणा है तेरे ताई। हाँ। मैं तो राजा के लड़के की बेटी, 100 साल की उम्र ला दी मन्ने तो। अच्छा। अर इब तू बेचैन तो होके, हाँ, अर फेरे ले अर अपने सांसरे जा। हाँ। तो वा तो गई होणी भी टाल दी। अच्छा। फिर वे उसकी शादी होगी, फेरे होगे, वे ब्याह होगी। हाँ। फिर राजा ने बोली बात, पिताजी बेचैन तो रह। अच्छा। चिंता ना करे, इब आपके लड़के की उम्र होगी 100 साल की। हाँ। अर धूमधाम ते ब्याह के अर अपने घरां चाल। अच्छा। अर तो फिर भी वो राणी अपने उड़े तैयारी कर रही, उसने के बेरा था, न्यो और न्यो बन रही है। हाँ। फिर राणी का न्यो फोन आवे, लेट हो रहे हो, हाँ, लेट हो रहे हो, लेट न्यू हो रहे हो। हाँ। तो फिर जाकर वे उस ताई सारी बात बताई। अच्छा। फिर रोई राणी, हाँ। अक तने उस दिन क्यां कोनी बताई मेरे ताई ये बात है? हाँ, अर तो फिर वो होणी न्यू और बोली, हाँ, बेटी, तेरे बरगी सती, हाँ, धरती पर नहीं देखी थी मन्ने। हाँ। तू तो सती भी और पतिव्रता भी, और अपने, हाँ, पति की तने जिंदगी भी ले ली। हाँ। हैं? मैं तो तेरे वचना में इसी गिरी, मैं तो किसे ते डरया ही नहीं करदी, मेरे तगड़ा को था ही नहीं, हाँ। होणी तो वो करया करे है। हैं? अर तो बेबे ये आशीर्वाद दिए ना, हाँ। ये बड़ी ये पां दाब दे नी, पां दाब्या कर दे, अपनी सासू और, हाँ, जिठानियां के भी दाब्या कर दे। और के के आशीर्वाद दिया करदी, हाँ। तेरे भाई भतीजे जियो, हाँ। राम तने बेटा दे, जोड़ी बनाई राखो। उसने वो सारे आशीर्वाद दे दिए होणी ने। सब क्यों कहा करदे ना एक जोटे लोग। हाँ। अर इतना मंडे रंधे दाबण। हाँ। हैं? बुढ़िया का जी शानदार। अगली की तो हार उतर जांदी। हार उतर जांदी। बहू ना आशीर्वाद मिल जांदा। ये बेबे ना तो अगली हार उतरदी, हाँ, और ना आशीर्वाद लेंदी। एक बार न्यू करे हैं, सर पा धरा इतने भीतर बड़ ले हैं। हाँ। कुड़ बे जहाँ आशीर्वाद। सही बात। तो बेबे न्यू पां धर का आशीर्वाद भी ले लिया करो। हाँ। राजा की लड़की तो बेबे ब्याह के और सुथरी ढाल डोले में बैठ के और फिर वा सासू ताई बताई और, अच्छा, फिर खूब रहे और सुथरी ढाल बेबे, हैं? हाँ, इसे पां दाबे बेबे होणी के भी, हैं? तो बेबे इसे आशीर्वाद तो बेटी काम आया करे सबके। सती कुवाई वा। राम राम बेटी।